त संगवारी हो, आज के वीडियो ला पूरा देखहू। आज आप मन ला खुटली पाट माता के दर्शन करहूँ अउ यहाँ के बहुत ही ज्यादा रहस्यमय कहानी ला बताहूँ संगवारी हो, वीडियो ला दिखावत दिखावत। तो संगवारी हो, वीडियो ला स्किप मत करहू, पूरा देखहू। यहाँ के कहानी बहुत ही ज्यादा मजेदार हे अउ रहस्यमय हे। अउ ऊपर पहाड़ी में संगवारी हो बहुत ही ज्यादा रहस्यमय जगह हे, ओला आप मन ला पहाड़ी में चढ़ के दिखाबो। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखत रहू। आज आप मन ला पहाड़ी ऊपर चढ़बो अउ ऊपर के नजारा भी दर्शन करे बर आए हन। देख सकथो, एकदम ज्यादा चीपा हे, कोलकी हे अउ एकदम ज्यादा झुनकुट के बीच पत्थर से अद्भुत अलौकिक घंटी के आवाज आथे, ओला पूरा आप मन ला दिखाहूँ मैं। यहाँ के मतलब कोई चमत्कार देखत होही त सब मंदिर में जाथे त चमत्कार दिखथे, त यहाँ कौन से चमत्कार के नाम से जानथे बबा, एला बताहू थोड़ा से। अबे पवन धाम खोपली पाट के नाम से ऊपर में एक घंटा बजथे पथरा के। तो संगवारी हो, वीडियो ला देखत रहो। आज आप मन ला रहस्यमय कहानी बताहूँ करके बोले हों। खड़े हो, देख सकते हो, पहाड़ के टिलिंग में चढ़े हन एकदम हम उच्च में एकदम ज्यादा। संगवारी हो, देख सकथो, अभी मैं जावत हों छुरा ब्लॉक के गांव, जहाँ पे मंदिर हे, दार्शनिक स्थल हे, खोपली पाट बोलथे। अउ संगवारी हो, नाम काफी सुने हों हमर छुरा ब्लॉक में, लेकिन गे एको बार नहीं हों। देख सकथो, मोर बेटी सामने में बैठे हे गाड़ी में, अउ मैं पीछे में बैठे हों, गाड़ी चलाथे राज, अउ बीच में अर्पित हे। तो संगवारी हो, खोटली पाट बोलथे, ओला वहाँ पे जाबो तो समझ आही हमन ला। तो रास्ता में संगवारी अभी अपन हमन ह देख सकथो भाई, वहाँ जाके आप मन ला वहाँ के भगवान देवी देवता के दर्शन कराबो अउ वहाँ के नजारा के भी दर्शन कराबो। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखत रहो भाई। संगवारी हो, देख सकथो, अभी आप मन दिखाई पड़त हे दूर से, ये हरे खोपली पाट धाम। हमन ह संगवारी हो यहाँ पे पहुँच चुके हन। यहाँ पे पहुँच के अपन दर्शन करावत हन। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल राकेश चंद्राकर सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आशा करथों आप मन बढ़िया हो अउ मस्त हो अउ हमेशा बढ़िया खुश रहो। तो संगवारी हो, आज मैं आए हों छुरा ब्लॉक से लगभग 10 से 12 किलोमीटर के दूरी में अमलोर गांव के अंदर आए हों संगवारी हो, खोपली पाट के दर्शन करे बर। नाम सुने रहे बहुत ज्यादा, देख सकथो पीछे में मंदिर हे अउ वहाँ पे स्वागत द्वार बने पीछे साइड अउ नजारा दिखत होही संगवारी हो। अउ अभी आप मन ला मैं दिखा देथों, सामने भी मंदिर हे, आप मन वीडियो के माध्यम से देख सकथो संगवारी हो। तो संगवारी हो, वहाँ पहुँच के आप मन ला मंदिर के दर्शन कराबो अउ कौन कौन से देवी देवता विराजमान हे ओला दिखाबो संगवारी हो। ऐसे तो काफी जंगल में बसे हे खोपली पाट ह। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखत रहू, आप मन ला यहाँ के दर्शन करावत हूँ। तो संगवारी हो, मैं पहुँच चुके हूँ खोपली पाट के पावन धाम। आप मन देख सकथो, मोर बेटी सन में मैं जावत हूँ। तो संगवारी हो, यहाँ के नीचे में जतका देवी देवता हे, ओकर पहली आप मन ला दर्शन करहूँ मैं अउ मोर बेटी, अउ साथ में वहाँ पे मोर दो झन भांचा अउ भतीजा। तो संगवारी हो, देख सकथो, अभी मैं ह वो खोपली पाट मंदिर के दर्शन करे बर आए हूँ। अउ संगवारी हो, आप मन ला दर्शन करावत करावत यहाँ के कहानी ला बतावत हूँ संगवारी हो। तो कहानी ला बड़ा ध्यान से सुनहू संगवारी हो। पहली जमाने में संगवारी हो, बुजुर्ग मन के बताए के अनुसार, जब पहली राजा मन ह शिकार करे बर इहाँ आए, तब ऊंचाई वाला जगह देखे अपन मन के रहे बर, काबर कि जंगली जानवर होही करके ऊंचाई वाला जगह देखे। अउ यहाँ संगवारी हो, ओमन ह पहाड़ी में विश्राम करे बर आइस। यहाँ रुके के बाद ओमन ह अपन कुल देवी देवता मन ला पूजा पाठ करे बर एक छोटे से पत्थर ला रख के ओकर कुल देवी मान के ओकर पूजा पाठ करिस। अउ संगवारी हो, बाद में अपन राजभवन से आए अउ पूरा सवांगा लेके आए। जब बाद में राजा बीत गे, मतलब राजा स्वर्गवासी हो गे, तहन फिर ये जगह ह धीरे-धीरे वीरान पड़ गे। ओकर बाद यहाँ आसपास में अमलोर गांव हे, जब वो ह अस्तित्व में आइस, तब यहाँ के किसान मन ह खेती किसानी करे बर यहाँ के आसपास के जमीन ला अपन काबिज में लिस। जब वो मन ह इहाँ के काम काज करके जाए अउ खेत में काम करे, मुही ला बांध के जाए, तब खेत में एक बूंद पानी ह नइ रहय। फेर धीरे के धीरे समय बीतते गिस, तब ओ किसान मन ला सपना दिस, "हाँ, मैं डोंगरी में हाबों, मैं माता हरों, विराजमान हों, मोर पूजा पाठ करो," अइसे बोलिस। तहन ओमन ह, माता बोलिस, एक बार अउ बोलिस ओमन ला, जइसे राजा ह पहिली बलि देवत रहिस हे, ओला पूरा करो, पूजा पाठ ला पूरा करो, तब तुहर मन के खेत ह अच्छा होही, कोई नुकसान नहीं होय, ऐसे बोलिस। तहान खेत में कोई नुकसान नहीं होय कहिके बात ल सुनिस किसान मन ह, अउ यहाँ आइस अउ माता के पूजा पाठ करिस अउ बकरा के बलि दिस। तहान ओकर खेत ह अच्छा धान होइस ओकर खेत में, अउ पानी भी ठहरे बर लग गे। वैसे वैसे पूरा गांव वाला मन ह फिर पूजा करिस विधि विधान से, अउ अपन अपन मनौती ला मांगिस। अउ सियान मन ह ऐसे बताए हे, सियान मन के बताए के अनुसार आप मन ला बतावत हों, जनश्रुति हरे। फिर धीरे धीरे करके एक एक गांव, फिर टोटल 12 गांव हो गए। तहन एक ठन नाम दे दिस बरैया करके। अब ये गांव ह 16 गांव के हो गए हे। अउ अब तो संगवारी हो, अब ये गांव ह बाढ़ के 16 गांव हो गए हे, मतलब 16 ठन गांव बन गए, वहाँ के जुड़ गए हे, चुके हे। तो संगवारी हो, अब यहाँ सब झन ह, गांव वाला मन ह मिल के अच्छा से नवरात्रि मनाथे अउ जोत जंवारा जलाथे अउ मनोकामना जोत भी जलथे यहाँ पे। अउ संगवारी हो, साथ में गुरु पूर्णिमा भी अच्छा से मनाथे। संगवारी हो, अभी मैं ह खोपली पाट भगवान के दर्शन कर लेव, माता रानी मन के नीचे में आ रहे हों। अब देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे प्रवेश द्वार है ऊपर जाए के, और नीचे में दो ठो शेर दिखाई पड़त होही आप मन ला, और दो ठो स्वागत के द्वार में मूर्ति बने हुए है संगवारी हो, देख सकते हो। और यहाँ पे हमन ह जावत हन, ऊपर तरफ जाबो संगवारी, तो वीडियो ला पूरा देखत रहू। यहाँ से हमन चढ़बो ऊपर, तो आप मन ला नज़ारा दिखावत हों संगवारी हो, वीडियो ला पूरा देखत रहू ऊपर जाके। तो संगवारी हो, यहाँ से आप मन ला लेके चलबो सीधा पहाड़ी के ऊपर। और पहाड़ी के ऊपर में संगवारी हो हाबे गुफा, गुफा के अंदर में हाबे माता रानी विराजमान है, खोपली पाट माता। और देख सकते हो संगवारी हो, मोर बेटी, मैं, अर्पित और राज जावत हन। यहाँ पे हमन ह सीढ़ी में पहुँचेन बीच में, तब बजरंग बली जी के दर्शन होइस हमन ला। और संगवारी हो देख सकते हो, यहाँ से फिर हमन आगे बढ़ते हुए जावत हन ऊपर। और ऊपर में जावत हन, मोर बेटी ह देख सकते हो बैग पकड़े हे, थक गए हे बोलत रहिसे, पापा थक लागत हे बोलत रहिसे। और संगवारी हो देख सकते हो धीरे धीरे रेंगत हे, थके मांदे हे बेटी ह, चले नहीं सकत हो पापा पावे बोलत रहिसे, त सीढ़ी चढ़ चढ़ के थक गए, देख सकते हो भाई, ले दे के चढ़त हे वह मोर बेटी ह सीढ़ी में। फिर भी पापा जहूँ कहिके शौक मरिस त जहूँ कहिके लेगे हूँ भैया ओला मोर साथ में। और देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे हाबे गुफा जैसे बने हे। और देख सकते हो सामने में हमन पहुँचे हन, त यहाँ पे देख सकते हो भाई गुफा हावे, पता नहीं यहाँ शेर रथे कि भालू रथे, पता नहीं भाई। यहाँ देख सकते हो भाई काफी ऊंचाई में हावे, लइका मन ह एकदम सकरा रास्ता है। और देख सकते हो लइका मन आथे चढ़ के, वहाँ पे देख सकते हो बहुत ज़्यादा झुनकुड़ है यहाँ पे। और पहाड़ के ऊपर में हावे संगवारी हो, देख सकते हो हमन ऊपर में आए हन और खोपली पाट के दर्शन करे बर हमन अभी ऊपर में चढ़े हन और लइका मन सन आए हन। तो देख सकते हो भाई काफी जबरदस्त जंगल है और यहाँ ऊपर पहाड़ी है और पहाड़ी के ऊपर में अपन संगवारी हो, यहाँ पे कुछ अद्भुत देखे बर मिलिस हमन ला, काबर के देख सकते हो भाई पथरा में एकदम घंटी जैसे आवाज आवत है टन टन। तो मोला बहुत अद्भुत लगिस हे, रहस्यमय लगिस हे कि ऐसे आवाज कैसे आ सकथे करके। तो बजा के देख सकते हो भाई, आवाज ला सुन सकते हो। तो संगवारी हो, हमन ऊपर आए हन त ऊपर में देख सकते हो भाई एकदम गुफा जैसे हवे कोलकी, वहाँ माता रानी विराजमान है, खोपली पाट माता रानी। देख सकते हो भाई, आप मन ला वीडियो में दिखावत हन काफी मशक्कत करके। अरे हो, आप मन देख सकते हो, मैं हा मोर बेटी राज अउ अर्पित के साथ यहाँ पे आए हों। देख सकते हो कतका एकदम ज़्यादा कोलकी में घुसरे हन हमन हा। और संगवारी हो, भगवान के दर्शन करे बर आए हन। देख सकते हो एकदम ज़्यादा चीपा है, कोलकी है और एकदम ज़्यादा झुनकुड़ के बीच में, पहाड़ी के बीच में बसे है खोपली पाट के स्थापना माता रानी के। तो संगवारी हो, अभी आप मन ला भगवान के दर्शन करा के यहाँ के पूरा कहानी भी बतात हन। तो संगवारी, वीडियो ला पूरा देखत रहू भाई, बने रहू वीडियो में। तो संगवारी देख सकथो, मोर बेटी हाथ जोड़ के खड़े हे और मैं बैठे हूँ और माता रानी देख सकथो विराजमान है यहाँ पे। एकदम चिपहा जगह है संगवारी हो, देख सकथो भैया कोंटा है यहाँ पे, सांप डेरू बिच्छू के भी डर है। और हमन ह संगवारी हो यहाँ से देख सकथो एकदम मशक्कत करके चढ़े हन। और बेटी ह जेती जाहूँ तेती मोला लेग पापा कहे, ओ जगह बैठ बेटी कहो तो नहीं बैठे। ओकर बाद संगवारी हो यहाँ पे गुफा जैसे आप मन ला दिखाई पड़त होही, तो ऐसे दिखाऊँ तो आप मन ला समझ नहीं संगवारी हो, काबर कि आप मन ला मैं गुफा के अंदर ही जाके दिखाऊँ तब आप मन समझ पाहू करके मैं ह गुफा अंदर गए हूँ। काबर वहाँ माता रानी विराजमान है, बाहर से देखबो तो माता रानी के दर्शन नहीं हो पाए। तो संगवारी हो देख सकथो, आदमी है तो खड़े होके जा नहीं सके, बैठ के भी नहीं जा सके। तो एकदम संगवारी हो झुक के गए हों और देख सकथो अंदर में माता रानी के दर्शन कर सकथो। मंदिर में अंदर में गुफा के अंदर माता रानी विराजमान है। यहाँ तो संगवारी हो घुसना भी बहुत मुश्किल हो गे रहिसे, देख सकथो वहाँ से मैं बाहर निकलत हों। तो माता रानी तो चमत्कारी होथे भई, वो कहीं भी जा सकथे संगवारी हो। माता रानी की जय हो। संगवारी हो, अभी खोपली पाट मंदिर के दर्शन करे बर हमन ह दुर्गम पहाड़ी में चढ़े हन। अउ सबसे पहली संगवारी हो नीचे में माता रानी के दर्शन करेन। तेला देख सकथो, पीछे साइड आप मन दिखाई पड़त हे, पीछे साइड व्हाइट व्हाइट दिखाई पड़त हे। सबसे पहले नीचे में दर्शन करेन माता रानी मन के मंदिर के, वो दिखाई पड़त संगवारी। काबर कि हमन काफी ऊंचाई में हवन। तो अभी हमन संगवारी हो खोपली पाट पहाड़ी के ऊपर के दर्शन करे बर आए रहेन। अउ देख सकथो संगवारी हो, अभी काफी ऊंचाई में हमन हवन अउ पीछे तरफ अभी गुफा में गे रहेन, मैं दर्शन करेन। तो संगवारी हो, संगवारी हो, का नजारा हे यार, माँ कसम। देख सकथो अभी ऊपर से जो व्हाइट व्हाइट दिखत हे मंदिर हरे ओहा। अउ संगवारी हो, हमन सबसे पहले नीचे में दर्शन करेन, वही वाला मंदिर अपन ऊपर से देख सकथो भाई। अउ मोर बेटी हाथ जोड़ के खड़े हे, अउ मोर तरफ ला देखत हे, "पापा जी मोला ले चलना मोर तोर पास" कहि के। भाई देख सकथो प्राकृतिक नजारा, यहाँ के नजारा हा ऊपर से दिखावत हों संगवारी हो, बहुत ही गजब के हे। अउ देख सकथो मोर बेटी हा मोर संगे ल नहीं छोड़त हे, अउ ऊपर जाहूँ पापा कहत हे, तो ऊपर जाए बर ओला लेगत हों भाई, ऊपर चढ़ाए बर। देख सकथो हाथ ला पकड़ के ऊपर चढ़ा पापा कहत हे, तो देख सकथो ओला मदद करत हों। अउ बेटी हा संगवारी हो, हमन पहाड़ के एकदम ऊंचाई में हन, टिलिंग में बोलथे ओला, एकदम टिलिंग में चढ़ गए हन। देख सकथो भाई, बेटी हा बैग वैग धर के खड़े हे अउ देख सकथो पहाड़ के टिलिंग में चढ़े हन एकदम हमन ह उच्च में एकदम ज्यादा। तो ए हरे खोपली पाट दर्शन करे बर आएन भगवान के, तेकर पहाड़ी ऊपर में हवन हमन ह। देख सकथो भाई, काफी गजब के नजारा होही, आप मन ला दिखत होही मोबाइल के माध्यम से। पीछे तरफ बहुत ज्यादा गड्ढा खाई हे अउ चारों तरफ से आप ला दिखा सकथो मैं ह, वीडियो के माध्यम से देखत रहो पूरा। ए हरे संगवारी खोपली पाट पहाड़ के नजारा, गजब के टिलिंग में चढ़े हन हमन ह। अउ देख सकथो भैया, यहाँ के नजारा ला पीछे तरफ देखो, कतका खाई हे तेला। अउ ये पहाड़ के नजारा देखो, जो एकदम चट्टान में खड़े हे, मानो ढकेले ले गिर जाही। ओकर बाद हमन ह रिस्क एकदम, मतलब, कहे के मतलब, पहाड़ में हावन अउ पहाड़ के ऊपर में एकदम छोटे-छोटे पत्थर के में चल के जावत हन। अउ माता रानी के कृपा रथे त कोई प्रकार के तकलीफ नहीं आए भाई, ये तो सब जानथे। तो देख सकथो संगवारी हो, बेटी ला लेगत हों पा के मैं हा छोटे-छोटे पत्थर से होते हुए माता जी के दर्शन करे हन, त हमला कोई डर के बात नहीं रहिसे। तो संगवारी देख सकथो भैया, यहाँ से हमन हा होते हुए अब नीचे उतरत हन। सबसे ऊपर में चढ़े हन अउ सबसे ऊपर से चढ़ के अब नीचे उतरत हन। बेटी ला पाए हों, काबर कि पथरीला जगह हे, हाथ पैर कोमल कोमल नाजुक नाजुक रहिसे बेटी के, तो लागे मत कहिके ओला पा के नीचे उतारत हों भैया। देख सकथो बेटी काफी खुश हे पाए हों त। अउ जंगल के नजारा ल देख के संगवारी हो आप मन समझ सकथो कतका बेहतरीन नजारा हे यहाँ पे। तो संगवारी हो, अब आप मन देख सकथो यहाँ पे मोर बेटी अउ मोला, हमन ह जावत हन वापसी घर बर, नीचे उतरत हन भाई। तो देख सकथो वीडियो के माध्यम से हमन ह नीचे उतरत हन। तो संगवारी हो, अगर आप मन ला मोर वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू अउ सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन के बटन ला दबाहू संगवारी हो, ताकि आप मन ला हर हमेशा अइसना वीडियो आप मन ला मैं दिखावत रहूं। तो संगवारी हो, वापसी में जावत रहेंव तो मोला दिख गे सांप के भिंभोरा। सांप के भिंभोरा मतलब एला बनाए हे, सांप रथे यहाँ पे, बनाथे एला दियार मन ह। तो संगवारी हो, जावत हों मैं ह। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।